ये तांडेर नायक, कारभारी, सरपंच, पोलीस पाटला, ग्रामपंचायत सदस्य, नागरिक, हमार कार्यकर्ता, विश्वनाथ महाराज, अशोक राठोड, वसे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, बेटी जको याडी भेनो से, अन गामे गामेती भारती आये हुए पामण पई, सेन म नम्र तर विनंती करतानी कार्यक्रम सुरुवात करू छू। मांगूबाई कनीराम राठोड। वा, वा, वा। ये मातोश्रीन आज वा, 14 दन वेगे महाराज। 14 दन वेगे। शाबास रे। नामदान आजेरो, अन्नदान आजेरोच। हा, हा। अत गामे गामेती आये हुए हरिभक्त पारायण भजनी मंडळ। वा। आजोक सेरो काई नाम लेन पुरेवाळो छेई 25 मिनिटे माई। हावनी। नामे नामे टाइम चले जाय। हरिभक्त पारायण सेवालाल महाराज और भक्तजन। हा। उंदून से भरताणीन। वा। से बेटे जे माता भेना सेन वंदन करताणी आपण कार्यक्रम सुरुवात करा। सेवाभाया सती सामकी माता, जेता भाया ईश्वर सिंग बापू, शिवचरण बापू, सेन वंदन करताणी ये गामेरो नागरिक एक मोटो महान संत ये गामेर माई छ, जेर नाम गुंडा बाबा छ। वा। ओन भी वंदन करताणी हा। आपल्या कार्यक्रम सुरुवात करा। शाबास। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदे तो ज्ञानराज सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी। नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। आंगड्या नमू सेवा जेता, याडी धर्मणीरो सूत। चरणे पर मेलू मातो, सेवा भाया तोन दंडवत। बोल सेवालाल महाराज की। जय। ज्वालामुखी आदिशक्ति की। जय। जेतालाल महाराज की। जय। सती सामकी माई की। जय। गुरुदेव रामराव महाराज की। जय। देव तुले वसंतराव नाईक की। जय। बोलो रे भाई सब संतन की। जय। आज निसगुणी मावे। हाक मारू जे तारी मावे। अन पगू पडू छूं जल्दी आजो रे हो रे। अरे गोरू माई। अरे भागा देना पाए। आता दे दे तेरी लाए। जगेर जननी कुलस्वामिनी याडी जगदंबा। वा, वा, वा। प्रभु सेवा भाया, जेता भाया, सती सामकी माता। हा, हा। जगद्गुरु रामराव बापू। शाबास। ओन वंदन करताणी न। हा। चालू कार्यक्रमेम सुरुवात। वा। प्यारे भाइयो। काई? जे ठिकाणे परती याडी आई, आई। वो ठिकाणे पर चलेगी। चलेगी, चलेगी। अशोक। आओ। याडी आई जेन। हा। जतेती आई ती। हा। वत जाय सारू 16 दन लागच। 16 दन। 16 मुकाम लागच, 16 मुकाम। शाबास रे। कतरा मुकाम लागच? 16। 16। हा। पच कुणसी जागे कतरी बी है? हा। कुणसे जागे कतरा मुकामी है? शाबास। मार लार भजनी आकी है। वाह। अन वो न जर के लागे तो तू तो म केवाळो छू। वाह। जरूर। याडी जतेती आई ती। वत चलेगी। दी मिना 21 दन बापे कन री। री। 21 स्वर्गे माईती आई। आई। 9 मिना 9 दन री। री। 2 मिना 79 दन गर्भेम री। वाह। अन आतेती जायरे बाद 16 दन लागत और 16 मुकाम हुयेच। शाबास। मन को, लारार भजना जर नको तो दूसरी चान्स मच केवाळो। वाह। के पर काई मार कोडो छेनी, कोडो? छे। आत बडु बदने सु केलिया समरण। हा। होय सकळ विद्या अधिकरण। शाबास। तेची वंदु श्री चरण, श्री गुरुचे नमस्कारुनी आता। वा, वा, वा। आदी नमो गणनाथा। हा। उमा शंकराच्या सुता। शाबास। चरणावरी ठेवूनिया माथा, गुरुराजा तुम्हा दंडवत। वा। कोनी काई? हावनी। आणि करतानी सेवाभायान प्रार्थना करतानी। हा। गणनायकेन नमन वेगो। वा। कोनी काई? शाबास। आणि भजने सुरुवात, भजने सुरू। सेवाभाया, जेताभाया, सुकाभाया। बोल, बोल। सेवाभाया, जेताभाया, सुकाभाया। मारे भजने वाला नी रे गणराया। मारे भजने वाला नी रे गणराया। भाया जेताभाया सुकाभाया। ए सेवाभाया, जेताभाया, सुकाभाया। मारे भजने वाला नी रे गणराया। मारे भजने वाला नी रे ए कुलदेवता उदो गोरूरी काशी। बोल, बोल। रो देवा वता रसराय वासी। अरे, पते बोल। ए कुलदेवा उदो गोरूरी काशी। वा, बोल। ए बंजारा रो देवता न रसराय वासी। ए नाम तारो देखा भजन मगाया। ए सेवाभाया, जेताभाया, सुकाभाया। ए, तेरी तो गोडी रो बणगो जाती। बोल। सेवाभाया देख भाडा वो तो सेनी सतीरा। वा, वा, वा। ए 33 कोटी रो बणगो जाती। आहा। अगनी रे माई कीदो भगती। अगनी रे माई दियो भराया। सेवाभाया, जेताभाया, सुकाभाया। असो संत छेनी, संत दिटे कोनी, जगेर माई संत दिटे कोनी। वाह। तो शास्त्र 18 पुराण सारी लोक लगा मेले छ असो। वाह। अंगार बेसेवाळो साधू। हा। कती लाभो? लाभेनी। नंदी रोपेवाळो साधू। हा, हा। 9 मण मिठाई जेर खान मंत्र बचायेवाळो। छेजनी। मरगो 7 दनेरो एतड़ू जीवतो करेवाळो। वसो भी छे अब। अबई कोनी हुयो, धरती पच कोनी हुयो। ये वाळो कोनी। अन हमार बंजारा साधु देवता छ ये। छ, छ, छ। अन करतानी म्हणून विनंती करे, विनंती करे। हा। हा, हमार भागुराव राठोड झिलकरी, ओ झिलकरी समिती सुद्धा 21 रुपया दे भाव सो सेवाभायार आशीर्वाद, सती सामकी जेताभायार आशीर्वाद। हमारो विश्वनाथ महाराज ओर समिती सुद्धा 21 रुपया दे भाव छ। ओ सेवाभायार आशीर्वाद, गुरु रामराव बापूर आशीर्वाद करतानी चालू कार्यक्रम सुरुवात। कोनी काई जण बकल विश्वास आले तमार तांडेर तांडे मच करूच काही तो। हा। हा, तम हरे रे दोनी। हा। अरे बाप रे, घणो अवघड काम छ। सेवाभाया, जेताभाया, सुकाभाया। सेवाभाया, सुकाभाया, जेताभाया। भजने वाला रे गणराया। सेवाभाया, सुकाभाया। गोची देवा। बोल, बोल। ए सारी गोरमाटीरो परभाव। ए सारी देवतारो। आहा। ए बण गोची देवा। वा, वा। सारी गोरमाटीरो परभाव। ए धुळीरो अंगारा हम खाया। गणराया। ए भजन रे मारो गणराया। हरिभक्त परायण हमारो सकाराम महाराज। वाह। ओर सामती 21 रुपया, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। लाइन लागी महाराज। हमार भागुराव राठोड। ढोलकी मास्टर। ढोलकी मास्टर कोनी वरो, उमाजी, मार मामा, हा। ओर सुपुत्र, पेलो भजन शिकावाळो ऊज मन छ, ऊज कसे देशेप ले जान घाल दिने भिया। वाह। ओर सामती सुद्धा 21 रुपया देन आयो, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। हमारो कुणाल महाराज बारक्या सो, देश देशेम फररो छो, हमारो शेरो आशीर्वाद छ। ओर सामती सुद्धा 11 रुपया, धन्यवाद। 21। पिसा देखतो जो महाराज। 21 काय? हा, 21 रुपया दिनो छ। हमारो विठ्ठल कडीराम राठोड, ये मार मामीरो नानक्या बेटा, ओर सामती सुद्धा 51 रुपया दे, हा, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। वाह। कोनी काई? हा, करता भिया, भजने सुरुवात कर, भजने सुरुवात। याडीरो एक भजन बोलू तू अशोक, अन पछ विषय सामू, जे विषय मांडायचा आपण। वा, वा, वा। वो विषय सामू जा, विषय सामू। ए याडी दोन तासेरी नींद लागी छ। ए मामी दोन तासेरी नींद लागी छ। ए याडी दोन तासेरी नींद लागी छ। ए गोरी गोरी जोडी संसारा। रात दन कीदी विचारा याडी। आज 14 दन वेगी काना। कुण बाटी पुरायो तोन याडी तोन। ए मामी तोन। ए अन गाडी न गाडी हकारी सेना। बोल, बोल, बोल। बाटी पाणी लाडू हमेन याडी तोन। 14 दन वेगे, 14 दन। हा बा। वो रांगडिया। वा। बेटबेटन हाकार। हा वनी। या बेटबेटन हाकार है नामदेव। हा। कच्ची बेटा। डिगरिया रे, डिगरिया कतीस तो। कोनी काई? हा। पाणी बोडीन हाक मार। हा। पाणी दो, बाटी दो। वा, वा, वा। कोनी काई? हा वनी। अब 14 दन वेगे अशोक। कुण हाकारोच रे? नींद लागी, नींद। ए कुण घाले गादी गलीचान। बोल, बोल। कुण दिनो पाणी पियेन याडी तोने। ए माता तोने। ए कुण हकारन कुण बोला। कोई कोनी तेरी हालचाल याडी तोने। ए माता तोने। प्यारे भाइयो, 14 दन वेगे। हवा। कुण खादो? हा। धन्यवाद। तीन बेटा आये ते। धन्यवाद। हा, गोविंद बाबा जाधव। जाधवच नी? हा। लिंगदरी। लिंगदरी। ओ मार भाई सामती सुद्धा 100 रुपया दे मग। 11 रुपया। रमेश हरिदास जाधव। ओ सामती 11 रुपया। धन्यवाद। चालू विषय सुरावण सेवा भार आशीर्वाद। आजी होटो देश काय? अरे 30 रुपया माई तीन मनक्या कोय रे? नामदेव सूर्यभान राठोड। वो मार भाई सामती सुद्धा 11 रुपया दे माव, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। विश्वनाथ पोमा जाधव, ओर सामती सुद्धा समतीस मारो, वो कोणता बेटो तो घासरोच होते दिसू। ओर सामती सुद्धा 21 रुपया दे मावच। नंगारा वादे घर काम करच आज तीस कोनी? हा। रामसिंग महाराजेर काळे माईती नंगारा वाजावच। केदनी महाराज। ये तूच केनी मन वतरा भला आळ केनी। ये बी देखनी तरा करे ती तो भजन तो ये। हा। कोनी काही? हा। करता प्यारे भाइयो। तीन बेटा वेते। एक बेटा चलेगो। हा। दी बेटा छ, एक बेटी छ। जरूर छ। नामदेव आणि विठ्ठलेन मन एक वात केर छ, याडी चलेगी। चलेगी रे। याडी चलेगी, याडी चलेगी, आज याडी चलेगी तो बेटीरो मायरो भुलागो। वा वा। पोतीरो मायरो भुलागो। हाव रे। दोई भाईन केर छ। काही? एकच भेन छ। हा। एक भेनेन। वा। याडीर आठवण कोनी आय दो, बाप तो घंटन वेगो चलेगो जेन। हावनी। चोडी बांगडी करू सण तेवार आवगो तो। वा, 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 वा। नामदेवेर जणी आणि इठलेर जणीन बी केर छ। वो सुद्धा दोईन केणू। इठलेन बी केणू, नामदेवेन बी केणू। बाईन ली आवनी दवाळीन पामणी। आपलो काई घणो जावळो छ। हा। 200-300 रुपयार साडी। हावनी। पामणी करतानी वाट लगा दिया। हा। भेनन मत भूलो भिया। हाव। भेन उजर छोरा आएगी येती, हा। तो जायदाद येटन लेवावती। हिस्सो पाडेवाळती हिस्सो। करतानी काई केर छ? ए याडी चालेगी होरी माया, चालेगी होरी ममता, चालेगी। यो। याडी बाबे बिना आंगणो शोभेनी रवि रेणिया। मारी आंगेरी दवाळी वाटा जोवानी रा। चालेगी होरी माया, चालेगी होरी ममता, चालेगी। ए याडी बिना आंगणो शोभेनी रवि रेणी। मारी आंगेरी दवाळी वाटा जो। ए, याडी चलेगी, माया चलेगी, वरी ममता चलेगी। अशोक, तार याडी चलेगी अब। तू कोटीती रुपया जर खर्च किदो। मळेनी, मळेनी। मळेच काई रे? एकला नाम के तू काय रे? हा का? हा, कैलासवासी शंकर कनीराम राठोड, ये याडीरो मधो बेटा, येर सामती 21 रुपया। गयाबाई शंकर राठोड, ये याडीर बोडी, ओर सामती सुद्धा 21 रुपया। कृष्णा शंकर राठोड, याडीर पोतो, ओर सामती सुद्धा 11 रुपया। भैया शंकर राठोड, ये याडीरो पोतो, ओर सामती सुद्धा 11 रुपया। बेबिता कृष्णा राठोड, याडीर पोतवोडी, ओर सामती सुद्धा 11 रुपया। सुभाष जाधव, हा। उंबरदरी, याडीरो पोत जमाई, ओर सामती सुद्धा 21 रुपया। कविता सुभाष जाधव, याडीर पोती, ओर सामती सुद्धा 11 रुपया। बबन पांडुरंग जाधव, याडीरो जमाई, ओर सामती सुद्धा 11 रुपया। आणि सरसाबाई बबन जाधव, ये याडीर बेटी, एर सामती सुद्धा 11 रुपया। धन्यवाद। चालू विषय सुरुवात। प्यारे भाइयो, करतानी केर छ, याडी चलेगी। वाह। चव्हाण। हा बा। याडी चलेगी रे। याडी छोड चलेगी रे। और माया चलेगी। वाह, वाह। और ममता चलेगी। हा रे। कोनी काही? शाबास। लोक के लागे? काय रे? माईन फिरवला हात। हा, हा। शेजारीन चारला। वाह, भात। भात। वाह, वाह। कोनी काही? वाह, वाह। भिया। शाबास। अरे भेन काही मांगेनी रे। काहीच मांगेनी बाबू। भेन काहीच मांगेनी। फक्त तमा कनती प्रेम मांगचू। अरे तमारी भोजाई जरी रिसाई। शाबास। भाई टाइम आयदा। वाह, वाह। भेन बगर टिकट पगेती पण आवच मार भाई दुकरोच करतानी। शाबास रे। भेनेर माया वेगळीच रे। वेगळीच, वेगळीच बाबू। कोनी काही? हा बा। भेनेर मायाच कळेन, याडीर माया। हा, हा। आणि भेनेर माया। शाबास। हाई वेगळीच। वाह, वाह। बेटा याडीन जरी मार दिनो, शाबास। तरी याडी रोन कच, सकिया, तुकिया। हावा, हावा। अरे, शाबास। अरे मोठो कतक पडोच रे, वन लाव। लाव, लाव, वठान लियाव कच वन। माया कळेनी। माया कळेनी। भेन काही चीज छ। शाबास। ये आपल्या समाजेन कळी कोणती। वाह, वाह। भेन काहीच मांगेनी भिया। मांगेनी, मांगेनी। काही मांगच? हा, हा। दवाळी सण आयो। शाबास रा। एक साडी रा। हावा। दुसरो काही मांगच? काहीच मांग। हमार समाजेन हाई शिकायच। शाबास। हमार भेनेर माया शिकायेर छ। वा, वा। भाईर प्रेम शिकायेर छ। हवा नी। कोनी काई? शाबास। भाई काई चीज छ? हवा। अरे जना विभीषण रावणे सामुती येतो। वा, वा। जना रावणेन शाबास। धनुष्य छाती माई लागो। वा। जना अशोक विभीषण आंकी माईती हनु पूर आयो पूर। शाबास रे। जना राम के लागो, विभीषण। हाय। कसेन रोये के लागो तू अब? वा, वा, वा। आता, वा। जगू रोये कोनी के लागो, मार सोबत अतरा दन येतो। हा, हा। रोये कोनी के लागो। शाबास। पूर काय के लागो? हा, हा। पण तार भाईन काई मोक्ष देर छ क नरक देर छ भाई केद। वा, वा, वा। पण शेवटेन के दिनो ऊ। हा। रामेन। वा। भगवंता। काई? कसोई बी। हा। मार भाईच के लागो मोक्ष दे द। वा, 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 वा। रावणेन मोक्ष मळोच रे। मळो, मळो। कोनी काई? हा। भिया? आई भेट के तू काई? कनी? विमलबाई कैलास राठोड, भजनी मंडळ लिंगदरी, एर सामुती 11 रुपया। मोहन पांडुरंग जाधव, एर सामुती 11 रुपया। रमेश जाधव, ये भाऊ सामुती 11 रुपया। भजनी मंडळ, धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। वा। अरे भैया। का? अरे तावड्या माई पाणी सुका जावच पाणी। हा, हा। तावड्याम पाणी सुकावच पाणी। शाबास। तावडो तो पचनी। हा। उचर तावडो। वा। खाड्या मारी पाणी आट जावस। हा। काय प्रेम भिया? हा। खाड्या मारी पाणी आटच। शाबास। रुंगळी मारी पाणी आटच। वा। पाझर तलाय मारी पाणी आटच। आटच। पण ई मारो बाप काम करच। हा, हा। तावडेर माई। वा। वो सूर्यन केदो जातानी, हा, की मार बाप डिले पर घाम आटान द काळ। आटान द काळ। आटच काई ऊ? आटच काई? ओर नाम छ बाप। आटेनी, आटेनी, शेणघाम कनमा आगोच आपणो आब। ओर नाम छ बाप। वा। कोनी काई? हा। एक वेळेस काई वेगो? काई? कोनी काई? विठ्ठल कनीराम राठोड, ये याडीरो नानक्या बेटा, ओर सामुती 21 रुपया। लक्ष्मीबाई विठ्ठल राठोड, याडीर नानकी बोडी, ओर सामुती 21 रुपया। सचिन विठ्ठल राठोड, ई याडीरो पोतो, एर सामु सुद्धा 21 रुपया। गजानंद विठ्ठल राठोड, ई सुद्धा याडीर पोतो, एर सामु सुद्धा 21 रुपया। हा। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। चालू विषय। अशोक, ओ। एक वेळा काई वेगो? काई? कोनी काई? हा। कुंती। हा। पाची पांडवेर याडी कुंती। कुंती। कोनी काई? हा। आणि गांधारी। वा। कौरवेर याडी? गांधारी। गांधारी। शाबास। गांधारी जकोणी उंदूर बेटान के लाग, बेटा मन वान सकरा छ के लागो, वान वेटेन जायेर छ। जायेर छ। मन हाती लादो के लागो। वा रे वा। पण वो काई किदे? हा। किचडेरो हाती बणाय। बणाय। हेटेन चाके बणाय। शाबास। आणि वन आंग खेचेन एक मनक्या। एक मनक्या। आणि वान वेटती जारी कत की कुंतीर घर। हा। कुंतीन वान दे दिनी। वा। वान देर बाद कुंती जको नाराज वेगी। शाबास। गांधारी के लागो, 101 बेटार याडी। वा। किचडेर हाती करणारी छ। हा। भीम, सहदेव, वा। नकुल, अर्जुन, हा। उंदून बेट बेटान कन बलाई। वा, वा, वा। बेटा। हा। के लागो, मोटी याडी के लागो, मन किचडेर हाती देन आई छ के लागो। शाबास। अन मन वान देन जाय छ के लागो, भीम के लागो, याडी। आओ। किचडेर हाती काई मांगरी छी के लागो तू? हा, हा। तोन हाती लादू छू। शाबास। तोन जिवंत हाती लादू छू के लागो। वा, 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 वा। याडीर ताकद केरो छू, याडीर ताकद। याडीर। याडीर ताकद। वा। भीम कत गो? भीम उडी मारो। अशोक। हा। भीम उडी मारो। वा, वा। स्वर्गेम चले गो। शाबास। हाती केरो लायो? केरो? इंद्रेरो। वा रे वा। हाती इंद्रेरो हाती लेताणीन, इंद्रेर हाती लेन आयो तो आयो। हा। पण स्वर्गे माईती हा। सीडी तुटगी। शाबास। सीडी तुटगी न उच्याती हाती। वा। एवढी हुकाराबर हाती। भररोचू। हातीन भीम। हा। हातीन भीम दोयन उचेती पडे। पडे। जर कृष्ण के लागो, भीम पडगो। वा रे वा। भीम पडगो। शाबास। कोनी काई? हा। जना कुंती काई किदी? हा। भीम पडतो केते बराबर काई पकडी? पदर पकडी। पकडी। पदर पकडी, हाय नु पदर। वा। पदर पकडी। हा। पण भीमेरो वजन कतरा बी है? हातीरो कतरा बी है? शाबास। आणि भीमेर गदार कतरा बी है? वा रे वा। तीन जको पदरेम लेलदी। लेलदी। हाई याडीर ताकद छ रे। शाबास। हाई याडीर ताकद छ। वा, वा। याडी चलेगी होरी माया, चलेगी होरी माता चलेगी। याडी बाबे बिना आंगण शोभे रे रे रे। मारी आंगेरी दवाली वाटा। वेतो तो बापू ओर कारो घर। बाबू तो पाणी चुकर। बाबू तो बेटीन बेटा रो गोरानी रा। याडी बाबे बिना अंगण शोभे रे। हमारी अंगेरी दवाली वाटा। चव्हाण। हा। कार्यक्रम रूपरेषा अस। बाबू। कोनी काई? हा बा। याडीर भजन वेगो। हा, हा। कोनी काई? शाबास। आणि वर आपण एकीच कडी माई विषय मांड जायर छ। हा वनी। आणि अंग जायर छ, अंग। जायर। कोनी काई? हा। भजन काई केरो छ? काय रा? भजन केरो छ। शाबास। कोनी काई? हा, हा। जना देह कोनी वेतो, जना दीव वेतो तो रे। हा, हा। वोन संत मुनी केते ते, संत मुनी। केते। कोनी काई? हा। देह कोनी वेतो जना जीव वेतो तो रे। वोन संत ऋषी केते ते रा। बोल। देह कोनी वेतो जना जीव वेतो तो रे। ये देह कोनी वेतो जना संत ऋषी। जना वेतो तो तळा न तळा। बोल, बोल। जीव वेतो निरमाळा। पाणी पाछान सारी वेतो तो रे। आई देह कोनी वेतो जना जीव वेतो तो रे। भजनेर बुड मानना के। हा। विषय लगा दिने। वा, वा। लारती आय भजना जको बोलियो। शाबास। वन ना आया तो आपण बोलिया। हवनी। कोनी काई? चालूच राव। अतरा केताळी से बेटे जको मार याडी बाप। शाबास। भक्तजन, माता भेन। हाव, सारा चालू। तमार बेटा करताणी तम सांभळो। हाव। तमार चरणे मातो मेलताणीन, मार सेवा भायार चरणे मातो मेलताणीन, गुंडा महाराजेर चरणे मातो मेलताणीन, गुरु रामराव महाराजेर चरणे मातो मेलताणीन, मारो कार्यक्रम आता जाय रे करताणी करू छू म। जय सेवालाल, जय सेवालाल।